नमस्कार, नया गीत लेके फिर से हाजिर बानी। उम्मीदवार सबके पसंद आई। वीडियो के लाइक करत सबे, कमेंट करत सबे कैसन लागल हा। चैनल के हमरा सब्सक्राइब करके बेल आइकन पर प्रेस करब जा, ऑल पर क्लिक करब जा तो सब वीडियो रो सबसे पहले जाई। देखी राधा जी उद्धव जी से का कहतड़ी, ए उद्धो जाके श्याम सुंदर से परिणाम कही हम। उद्धो जाके श्याम सुंदर से हर परिणाम कही हम। निंदिया उनके खाती भइल बहराम कही हम। निंदिया उनके खाती भइल बहराम कही हम। बैठल बाड़े कृष्ण कन्हैया दिल के बिचवा माही हो। लाख करीले कोशिश बाकी दिल से निकलत नहीं हो। बैठल बाड़े कृष्ण कन्हैया दिलवा बीच माही हो। लाख करीले कोशिश बाकी निकलत दिल से नहीं हो। रात दीना कर रोटत रही हर नाम कही हाँ। हो रात दिन कर रोटत रही नाम कही हो। निंदिया उनके खातिर हाँ, निंदिया उनके खातिर भइल बहराम कही हो। निंदिया उनके खातिर भइल बहराम कही हो। उनके चर्चा बाटे उद्धव मथुरा के घर घर में हो। उत जाके बसल बाणे जाने कौन नगर में हो। उनके चर्चा बाटे उद्धव मथुरा के घर घर में हो। उत जाके बैठल बाणे जाने कौन नगर में हो। उनके खातिर हम भइनी अरे बदनाम कही हम। हो उनके खातिर हम भइनी बदनाम कही हो। निंदिया उनके खातिर भइल बहराम कही हो। निंदिया उनके खातिर भइल बहराम कही हो। छोड़ी के जाए के रहे त प्रीति काहे लगवले हो। निह लगवले कुबरो से हमनी के बिसरवले हो। छोड़ी के जाए के रहे त प्रीत कहे के लगवले हो। निह लगवले कुबरो से हमनी के तरसवले हो। सुखल जाता सुखल जाता हमरा देहिया हर के जाम कही हम। सुखल जाता हमरा देहिया के जाम कही हो। निंदिया उनके खातिर निंदिया उनके खातिर भइल बहराम कही हो। निंदिया उनके खातिर भइल बहराम कही हो। ए उद्धो जाके श्याम सुंदर से सलाम कही हाँ। ए उद्धो जाके श्याम सुंदर से सलाम कही हो। निंदिया उनके खातिर भइल बहराम कही हो। निंदिया उनके खातिर भइल बहराम कही हो। निंदिया उनके खातिर भइल बहराम कही हो। जय श्री